अर्ध भाग कौशल्या दीन्ह, उभय भाग आधा कर लीन्ह। त राजा दशरथ कर कटोरी में खीर हे प्यारे, अब वो खीर ला बांटो त बांटो कइसे, त बांटे कइसे जाए? देखो, एक खीर के दू भाग करिस, एक खीर के दू भाग। अब एमे के सीधा सीधा आधा भाग ला कोन ला दे दिस? त बोले माता कौशल्या ला दे दिस। फिर कैकई कहा नृप सो दयहूँ, रहै सो उभय भाग पुनि दयहूँ। त एक ठन खीर के दू भाग करिस, एक भाग ला माता कौशल्या ला दे दिस अउ एक भाग ला फिर, ए बांच गे एक भाग। देखा दाई हो, भगवान राम के जनम काबर ये पांचों लगन मिल, पांचों नक्षत्र मिलिस कइसे, पांचों जुड़िस कइसे, तेला जाने बर पहिली राम जी के जन्म के विभाजन के कथा जानना पड़ही ना। तो बोलो राजा दशरथ एक भाग खीर ला दू भाग बनाइस, के भाग दीदी? दू भाग। अब दो भाग में से एक भाग खीर ला माता कौशल्या दे दिस। अब राजा दशरथ के भाग बांच गे एक भाग। अब कुल मिला के दू भाग होइस, एक कौशल्या ले, एक राजा दशरथ करा। अब जेन आधा खीर बांचे हे तेकर फेर दू भाग करिस दाई। अब टोटल खीर के भाग होगे बहिनी? तीन भाग। एक भाग कौशल्या कर हे अउ दू भाग फेर अभी राजा दशरथ करा हाथ में हे। ठीक, ठीक, ठीक। अब ये दू भाग में से फेर एक भाग ला कोन ला दे दिस हे? कोन ला दे दिस? कैकई ल दे दिस। अब टोटल भाग के हे तीन भाग। के भाग होइस? तीन भाग। अब एक भाग ह कौशल्या कर हे, एक भाग ह कैकई कर हे, अउ एक भाग ह दशरथ कर हे। त कुल मिला के भाग खीर होगे हे, तीन झन हे, तीनों झन कर भाग एक खीर हे। अब ये खीर ला फेर कइसे किया जाए? तब राजा दशरथ के जोन हाथ में खीर रिहिस बहिनी, वो खीर के फेर एक के ला दू भाग कर दिस। अब टोटल के भाग होगे? के भाग होगे? सब चार भाग होगे, बिल्कुल। अब चार भाग। त राजा दशरथ करिस का, वो चार भाग में से एक भाग ला फिर कौशल्या ल दे दिस, अब एक भाग ला फिर कैकई ल दे दिस। सुमिंत्रा नी दिस दाई, कैकई अउ कौशल्या ल दिस। अब चार भाग हे अउ दूनों झन ला दू दू भाग मिले। के के भाग? दो दो भाग मिल गे सबो झन। अब कौशल्या कैकई हाथ धरी, दीन्ह सुमिंत्रा मन प्रसन्न करी। अब दोनों बहिनी हा, बड़की मन हा अपन भाग के एक एक भाग ला दोनों झन हा कोन ला दे दिस? सुमिंत्रा ला दे दिस। कोन ला? सुमिंत्रा ला। त कौशल्या कर एक भाग बांचिस अउ कैकई माता कर एक भाग बांचिस दाई। अउ सुमिंत्रा कर के भाग होगे बहिनी? ओकर कर दू भाग होगे। त एक भाग कौशल्या माता खाइस तेकर सेती राम ला पैदा करिस, एक भाग ला माता कैकई खाइस तेकर सेती भरत ला पैदा करिस, अउ माता सुमिंत्रा हा दू भाग खाइस, एकर सेती लक्ष्मण अउ शत्रुघ्न ल जन्म दिन दाई। हाँ, अब यहाँ पे देखो दाई, कौशल्या, कैकई, सुमिंत्रा कोन हे दाई? कोन हे? बहिनी हे, अइसे कबे सउत हे ना, लेकिन बिकट प्रेम देखो। तो देखो, ये मतलब विशेष बात कहे जाथे का, ज्ञान शक्ति च कौशल्या, क्रिया शक्ति च कैकेयी, सुमित्रा उपासनात् मित, दशरथ साक्षात् वेदो नृपः। त माता कौशल्या ला ज्ञान कथे, त माता कैकेयी क्रिया शक्ति अध्यात्म जीवन, अउ माता सुमित्रा ला उपासना। तो देखो दाई हो, उपासना, माता सुमित्रा ला उपासना कथे। उपासना काबर? त्याग अउ समर्पण ला ही उपासना कहे जाथे। अउ सबसे पहले विशेषता कहूँ प्यारे, जब तुमन पूजा करे बर बइठो नी भैया दीदी हो, घर में पूजा में बइठो नी दाई, पूजा करे बर, त पति पत्नी बइठो नी बइठो, धन एक झन ओ कोंटा में बइठे, एक झन हा कोंटा में। मस्त अइसे गठरी बांध के नी बइठो, अइसे बइठो नी अइसे। तब अतका देर ध्यान ह बने भगवान में होना चाहिए। पड़ोसी घर डाहर नी होना चाहिए। दुखही घर ट्रैक्टर ले डरिस कथे वो अइसे। सबो ओकरे डहर चल दिस त पुण्य ह। त जब पूजा करथे त आप ध्यान होत होही, सबले पहिली महाराज रथे नी महाराज, वो महाराज ह पूजा करथे त दोनों झन ला प्रसाद देथे, देथे कि नी दे? सबसे पहिली जेन पति पत्नी ह बइठे रथे, तेन मन ला प्रसाद देथे, देथे नी दे? तब पति ला चाहिए कि वो अपन हाथ ले अपन बांटा प्रसाद ला सबले पहिली अपन पत्नी ला देवय। ठीक दाई, राजा दशरथ घलो दिस, तो सुमित्रा के मन ला लगिस, "अई, महूं तेकर पत्नी आंव, लेकिन मोर दूनों बड़े बहिनी मन ला दे, मोला नी दिस, मोर भाग ला चुको दिस। हाँ, मोर मन ला तो खुश कोन करिस, त मोर दूनों बड़े बहिनी मन करिस हे।" त जे दिन ले दाई ह खीर ला खाइस बहिनी, उही दिन ले सोच डरिस कि ये मन मोर लइका नहीं, बल्कि मोर दीदी मन के लइका आय। त पेट भीतरी में रहय लक्ष्मण जी अउ शत्रुघ्न, त माता सुमित्रा कहय, "मैं सेवा भर करत बेटा राखे हंव रे।" जब भरत, शत्रुघ्न अउ लक्ष्मण जी पैदा हो गे ना दाई, त हाथ गोड़ धोवत धोवत, नहवात नहवात कहय सुमित्रा मैया, "देखो बेटा, तुमन मोर बेटा नो हो रे, मोर बेटा नो हो लल्ला।" त लक्ष्मण कहय, "ते कइसे अंगरज गोठियाथस दाई? हम त तोरेच बेटा नो, तोर कोख में जनम धरे हन, सात धार के गोरस पिए हन, नौ-नौ महीना हमला गर्भ में रखे रहे दाई, त हमन तोर बेटा ना दाई?" कहय, "नहीं बेटा, मैं राखे जरूर रहे हंव, लेकिन तुमन मोर बेटा नो हो।" काबर? अगर तोर ददा राजा दशरथ हा अपन हाथ में मोला दे रहतिस प्रसाद ला, खीर ला, त महूं मानतेंव कि मोर भाग के कहिके। नहीं, ओमन तो मोर बड़का बहिनी मन ला दे रहिसे, अउ मोर बड़का बहिनी मन मोला दिसे। एकर सेती लक्ष्मण, ते मोर बड़े बहिनी के बेटा राम के। तेकर सेती लक्ष्मण हा राम के सेवा में लगे रहय अउ शत्रुघ्न जी महाराज हा भरत के सेवा में लगे रहय। माँ के संस्कार हे दाई। अउ लइका ल बचपन ले संस्कार पेट भीतरी मिलथे, तुंहर कोख ले मिलथे, तुंहर सात धार के गोरस ले संस्कार मिलथे। लइका मन ल बने-बने शिक्षा दे करो। जब गर्भवती रहिथे ना दीदी मन हा, ते मन ल रामायण ठउर में, गीता भागवत ठउर में बइठना चाहिए। त कहाँ बइठथे आजकल दीदी मन हा रामायण? अई नीक लागत हे। अउ जाए के होही त वहाँ गाड़ी में जात हे, खांद ल धर, "ए जी, काय जी?" त ते खांद ल काबर धरे हे जी? त पेट्रोल कम उरकही ना जी। कहाँ जात हो? त पिक्चर देखे जात हन कहत ले। त पिक्चर देखे के बाद लइका पैदा करबे, गुंडा बरोबर होही का भगवान। त बोले संस्कार मिलथे बचपन ले दाई, तोर कोख में संस्कार। हाँ, बच्चा ला दूध पियाते समय कभी भी मन में गलत विचार नहीं लाना चाहिए। लइका के मन में असर पड़थे दाई। जब तुमन भोजन बनाथो, तब भोजन बनाते समय भी गलत चीज नहीं सोचना चाहिए, प्रेम से भोजन बनाना चाहिए, ठीक है? हाँ? टेंशन में खाना बनाबे नहीं, त टेंशन के खाए खाना ला ना आदमी त आदमी कुकुर ल खवाबे त ओकर दिमाग खराब हो जाथे। त बने प्रेम से बनाए करो तुमन, एकदम वइसे रांधथो नहीं गाना गा गा के, "खिनवा नहीं मांगो मैं हा।" मस्त मुस्कुरा मुस्कुरा के। करेला, ईमानदारी बता दी तुमन, हाँ, जब तुमन करेला साग रांधथो, त आने साग ला तुमन हल्का से रांधथो, लेकिन करेला सब्जी ला अच्छा बनाथो नहीं। करू रे करेला बने भूंजे मा मिठाय, करू रे करेला बने भूंजे मा मिठाय, लसुन डार कोन नीचे में फोरन मा मिठाय रे, ककड़ी के नार मिर्चा लइका ला रोवाय, बकरी के लाल मिर्चा लइका ला रोवाय, बकरी के लाल मिर्चा लइका ला रोवाय। त तइसे ताय, त बढ़िया, करू करेला घलो मीठ मीठ रांध बने, मीठ में रांधे मुस्कुरा के त मिठा जथे। अइसने दाई हे, तेना अब ये तीनों नानी दाई एक साथ गर्भवती हो गे। का हो गे? गर्भवती होइन अउ देखते देखत एक के एक, दू के दू, तीन के तीन, चार के चार, 5 महीना हो गे। 5 महीना होइस तहन दाई मन कहाथे, कइसे मोला खट्टा खट्टा खाए के मन लागथे, खाए के मन लागथे। कोन जन दीदी मन काला खात रहिस मन जानी दादा। कते कते मन तो चुप्पे प्यूरी सुई खा देथे। कते कते मन चुप्पे राख राख। एक दिन तो डोकरी दाई कहत रहय, हमर गाँव सुई दाई, "अई नून ल नइ खाय भाई रे, नइ खाय।" लइका के बिरौनी नइ होय खाय खाय। कोन जन खाय खाय। है नी? अइसे 5 ले 6, 6 ले 7, 8 ले 8, 9 के महीना लगिस दाई, 9 के महीना लगिस। तहन आखिर वो राम समय, राम जन्म के सुख के मूल के कारण के समय आ गे। बोले कइसे? बाई देवी देवता के पूजा करत हे। हाँ। तो चलो, भगवान के आए के बेरा हो गे, आए के अगोरा होवत हे। माँ बाप इंतजार करत हे, 9 महीना हो गे, अबक तबक हमर घर में लल्ला लल्ला मन लइका मन के लिए। काबर? धनुष ले निकले बान अउ गुरु के निकले जबान, ये कभू मिथ्या नइ होय। त गुरु जी पहिली बता रहे, तोर चार झन बेटा होही, ले। त इंतजार करत हे अउ सब झन अगोरा करत हे। देवी सब देवता मन ह, काबर? ये पृथ्वी के भार ल भरे बर भगवान हरे बर आवत हे, तो सब झन ह का करत हे बोले, सब झन भगवान ल बलावत हे बोले, कइसे? मोर गाँव म रामा, जब आबे ना, मोर गाँव के रद्दा कब पाबे ना। तोर चरण धोके पी लेतेंव। त सब झन नहीं पियो? हमन तो मास्क लगान, कइसे पीबो गा? काबर बइठे रे, मैं सब झन करा? काबर बइठे रे? पिए बर बइठे नहीं दीदी? पिए बर बइठे ना बाबा? काबर? पिए बर, खाए बर बइठे। राम रस पिए बर। पी ले, पी ले, ए मोर बाबा, पी ले, पी ले, ए मोर दीदी। तुमन नहीं पियो गा? पिए बर बइठे नहीं सब झन? त चलो संघरा पीबो, ठीक है? मैं कहूँ तोर चरण धोके, अउ आप सबो झन पी लेते भर कहू, ठीक? चलो रेडी? चलो, चलो, ठीक भैया, दीदी, चलो। तोर चरण धोके। ए दारी बोचा के दादा का। ए दारी टाइम में पकड़ना एकदम। संघरा चल, ठीक है? तोर चरण धोके। मोला तुमन नहीं पियो, तइसे लागथे। तुहर मन बर दूसरे व्यवस्था करे गा पिए के। आयोजक भैया मन, जब ले लागे चाह चुलुक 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 लागथे, लाल लाल होंठ के चाह न पानी, होंठ चटकथे भर्रा कच्चा, होंठ चटकथे भर्रा कच्चा। सबके ठेका ले गा समिति वाले मन। तुमन 10-10 रुपया के चक्कर धर के नहीं आते? चक्कर ला तो शक्कर पीते हो, चाय पीते हो, है नहीं? अच्छा, सब ला छोड़ो। ए अंगरी दिखत हे के ठन दाई? तुम्हार दिमाग खराब है। के ठन हे? अंगरी चार हे। ए त अंगूठा हे। आगू के मन ठेंगवा का हे, आजकल के मन लाई गिरथे कइसे भैया? अच्छा, सब ला छोड़ो, सबो झन मोर डाहर देखो, है नहीं? कइसे देखना है? अब सबके शादी हो गे? नहीं, जिकर जिकर हो गे ते मोला कहा, तो वइसे भी अब कम, बिना शादी वाला कम दिखत हे, एक आध झन हे। त सबके शादी होइस दीदी? आप मन के शादी होइस त आपके चरण धो पिए नहीं पिए? पीस नहीं बाबा, तुम्हर मन के चरण धो। त तुम्हरे गांव डाहन के मन चरण ल धोवत होही गऊ, हमर डाहन के मन तो अंगठा भर धोथे अइसे। चरण उसका धोया जाता है जिसका आचरण अच्छा होता है। हमर आचरण बड़ जोरदार नहीं हे, तेकर हमर चरण धो पी। धन गया कुछ गया, शरीर गया कुछ गया, चरित्र गया तो सब कुछ गया।